नमस्ते। सारें कोला पैह्लें तुसें गी मतियां मतियां ईद दियां अज्ज मुबारखां। ईद अज्ज पूरे हिंदुस्तान च मनाई जा दी, जम्मू च बी मनाई गेई, कश्मीर च बी मनाई गेई। ते सारें गी, तुसें गी, दिक्खने आह्ले दर्शकें गी ईद दियां मतियां मतियां मुबारखां। ते प्रोग्राम खबरें दी खबर, इस नमें एपिसोड च तुं'दा सारें दा मता मता स्वागत। पैह्लें इक खबर सनाना अज्ज, एलपीजी सिलेंडर चंगी मुसीबत बनी दी ऐ। सरकार आखा दी ऐ कि कोई कमी निं ऐ, जिसलै मर्जी गैस लेई लैओ। ते काउंटरें पर जाओ ते उत्थै चंगी भीड़ लग्गी दी ऐ, नंबर गै निं पवा दा। ते छापे बी शैल बज्जा दे काला बजारी दे। भाई, इ'यै लेह् मौके पर ना काला बजारी बी शैल होंदी ऐ। डबल डबल रेटें पर बी केई दो नंबर च बेचा दे। पर लोक, मिगी लगदा कि ज्यादा काले पेई जंदे न, खरै खत्म गै होई जानी ऐ। लेकिन लोक बी केह् करन, सोशल मीडिया पर सिस्टम गै इ'यै चला दा, गैस खत्म, औनी निं ऐ पिच्छों, युद्ध लग्गे दा। हून हर बंदा ते चांह्दा भई जिन्ने घर सिलेंडर हैन, एह् भरोचे दे होन ते कम से कम 2-3 म्हीने ते निकली जान। पर एजेंसियां आह्लें कोल बक्खरा जब्ब पेदा, उत्थै आनलाइन करो ते नंबर गै निं चलदा। जे कुतै चली जंदा ते ओह् आखदे जी तुं'दा प्रोसेस ऐ, जिसलै कन्फर्म होंदा तुसें मैसेज करगे। ओह् 24 घैंटे दा टैम मंगदे न, पर होई जंदे 3-3 दिन, उत्थै बी फिर बंदे घबराई जंदे। फिर सिलेंडर चुक्कियै बंदे आपूं गै चली जंदे उत्थै, आखदे कापी लै भ्रावा ते सिलेंडर दे। उ'ऐ हाल होए दा इसलै। 200-250 जिन्नी बी एजेंसी ऐ इत्थै जम्मू डिवीजन च, उत्थै बुरा हाल ऐ। मतलब कि हर डिस्ट्रिक्ट दे बिच हर बंदा दौड़े दा। शैह्रा च बी मती सारी एजेंसियां, उत्थै उ'ऐ हाल, ते ग्राएं पिंडें च बी उ'ऐ हाल। एह् ते होई गेआ घर आह्ले सिलेंडरें दी गल्ल। बाकी भाई जी, जेह्ड़े दूए सिलेंडर न कमर्शियल, उत्थै बी मुसीबत बनी दी। रैस्टोरेंट, होटलें आह्ले, उ'नेंगी लब्भा दे निं, उत्थै दूआ कम्म चला दा। फसी गेदे न लोक फाह् च। सरकार जिन्ना मर्जी आखदी र'वै, गैस दी कमी है निं महाराज, साढ़े कोल स्टाक पूरा ऐ, छापे बी बज्जा दे, पर लोक परेशान न, लोक दौड़े दे, करन बी केह्? क्योंकि सोशल मीडिया पर इ'यां लगदा आखो कि सब किश खत्म होई गेआ हून। पर चलो, भरोसा रक्खो सरकार पर, दिक्खो केह् बनदा। चलने आं हून अग्गें, अपने प्रोग्राम च लेई चलने आं तुसें। इक किरण कंचन हुंदी इक तुसेंगी कविता सनाने आं, रली मिलियै रवो सारे। अज्ज ईद दा दिन हा ते अच्छी कविता ऐ कि हर बंदे ने, खास करियै अस डोगरें दी गल्ल करचै, ओह् कुसै बी जाति धर्म दे होन, सारे रलियै रौह्ना चाहिदा अपने काज आस्तै, अपने मिशन आस्तै, क्योंकि डुग्गर प्रदेश साढ़ा अपना प्रदेश ऐ। एह्दे च असें अपनी मां बोली आस्तै कम्म करना ऐ, सारे रलियै करना, कुसै बी जाति, कुसै बी मजहब दा होए, जेह्ड़ा दस्सें डिस्ट्रिक्ट च रौह्ने आह्ला ओह् डोगरा गै। ते उं'दे आस्तै कविता ऐ, रली मिलियै रवो। एह् सुनो पैह्लें। घर जीबें कन्नै होंदा ऐ, घर जीबें कन्नै होंदा ऐ। रली मिली रौह्ने दा मजा बक्खरा गै होंदा ऐ। रली मिली रौह्ने दा मजा बक्खरा गै होंदा ऐ। केह् करने मैह्ल चबारे, केह् करने मैह्ल चबारे, जे जीबें च थबाक नेईं, जे जीबें च थबाक नेईं। कक्खें दी कुल्ली सुर्ग ऐ, कक्खें दी कुल्ली सुर्ग ऐ, जे घरै च सलूक ऐ। कक्खें दी कुल्ली सुर्ग ऐ, जे घरै च सलूक ऐ। मजा बी जीने दा तां गै औंदा, मजा बी जीने दा तां गै औंदा, जे जीवन ठंडी ब्हा दा झोंका, जे जीवन ठंडी ब्हा दा झोंका। एह् देस बगाना ऐ, एह् देस बगाना ऐ, कैह्ली फ्ही एह् जीवन टुक्क भड़ुक्की च गुआना ऐ, कैह्ली फ्ही एह् जीवन टुक्क भड़ुक्की च गुआना ऐ। अस बी परौह्ने, तुस बी परौह्ने, अस बी परौह्ने, तुस बी परौह्ने, घर घ्रिस्ती च रलियै रौह्ने। अस बी परौह्ने, तुस बी परौह्ने, घर घ्रिस्ती च रलियै रौह्ने। चाहें थ्होन मैह्ल चबारे, गुजर बसर होऐ चाहें कुल्ली च। चाहें थ्होन मैह्ल चबारे, गुजर बसर होऐ चाहें कुल्ली च। जीवन जियो म्हेशां सलूकै कन्नै, जीवन जियो म्हेशां सलूकै कन्नै। घर जीबें कन्नै होंदा ऐ। छोटे छोटे बच्चे न स्कूल दे, ओह् इक साढ़ी परानी कविता ऐ, मछली जल की रानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। एह् ऐ गौरमेंट प्राइमरी स्कूल मल्हौरी जगीर। एह् बच्चें पैह्लें तुसें गी सनानी ऐ हिंदी च, मछली जल की रानी है, फिर ओह्दा डोगरी अनुवाद, ओह् बी सुनो, बड़ी मजेदार ऐ। छोटे छोटे बच्चे न स्कूला दे, प्राइमरी स्कूल दे, एह् ऐ मल्हौरी जगीर दे बच्चे, ते सुनो इं'दे कोला कविता इक। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ डस जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी, दो दिन रखो सड़ जाएगी। अस हून इस कविता दा डोगरी च अनुवाद करियै सनाने आं। मछली जल दी रानी ऐ, जीवन ओह्दा पानी ऐ। हत्थ लाओ डरी जंदी, बाह्र कड्ढो मरी जंदी, दो दिन रक्खो सड़ी जंदी। बाह्र कड्ढो मरी जंदी, दो दिन रक्खो सड़ी जंदी। मछली जल दी रानी ऐ ते जीवन उसदा पानी ऐ। एह् उत्थूं दे छोटे छोटे बच्चे हे, जीपीएस जेह्ड़ा गौरमेंट प्राइमरी स्कूल ऐ मल्हौरी जगीर दे, ते डाक्टर पदम होरें सानूं एह् भेजी दी, आखा दे भई एह् जरूर सनाएओ। अग्गें चलने आं साथियो, तुसें लेई चलने आं बालक राम हुंदे कोल। ओह् इक बड़ा अच्छा, जेह्ड़ी लिखदे ना चीजां, बड़ियां मजेदार होंदियां न। हत्थें कन्नै हत्थ निं धोंदे, हत्थें कन्नै पैर निं धोंदे, पैरें कन्नै पैर निं धोंदे, पैरें कन्नै हत्थ निं धोंदे। एह् बड़ी इ'यां गैहराई आह्लियां चीजां लिखदे न बालक राम बराल होर। एह् सुनो उं'दे कोला तुस। इक दिन पैह्लें बी असें सनाई ही, स्याने दी गल्लां जेह्ड़ियां न, गंढी ब'न्ननी चाहिदियां न। ते एह् बी बड़ी अच्छी ऐ, एह् बी तुस सुनो, बड़ी मजेदार ऐ। हत्थें कन्नै हत्थ न धोंदे, हत्थें कन्नै हत्थ न धोंदे, हत्थें कन्नै पैर निं धोंदे, नेईं पैरें कन्नै पैर, हत्थें कन्नै पैर न धोंदे, नेईं पैरें कन्नै पैर, हत्थें कन्नै हत्थ न धोंदे, ना गै धोंदे न पैर। हत्थें कन्नै हत्थ न धोंदे, ना गै धोंदे न पैर। मनो, मनो मकाओ तां गै मुकदी, मनो मकाओ तां गै मुकदी, ना गै बैरें कन्नै बैर। मनो मकाओ तां गै मुकदी, ना गै बैरें कन्नै बैर। रत्तू कन्नै रत्त निं धुलदी, रत्तू कन्नै रत्त निं धुलदी, जल जीवन ऐ दरकार। रत्तू कन्नै रत्त निं धुलदी, जल जीवन ऐ दरकार। जे मन बस्सै निजी स्वारथ, जे मन बस्सै निजी स्वारथ, तां जीवन ऐ बेकार। जे मन बस्सै निजी स्वारथ, तां जीवन ऐ बेकार। पर सुधार गित्तै जीवन जेह्ड़ा, पर सुधार गित्तै जीवन जेह्ड़ा, ओह्दा बेड़ा लगदा पार, ओह्दा बेड़ा लगदा पार। जेह्ड़ी गल्ल जन जीवन बिच सज्जै, जेह्ड़ी गल्ल जन जीवन बिच सज्जै, ओह्दा करो विचार। जेह्ड़ी गल्ल जन जीवन बिच सज्जै, ओह्दा करो विचार। इस गल्लै बिच शक्क निं मासा, इस गल्लै बिच शक्क निं मासा, सोची लैओ तुस सरकार। इस गल्लै बिच शक्क निं मासा, सोची लैओ तुस सरकार, सोची लैओ तुस सरकार। ते एह् तुसें सुनी दी ऐ हून बालक राम बराल हुंदी कविता। ओह्दे बाद च इक साढ़े कोल रचना ऐ कि ग्रां दी कुड़ी जिसलै शैह्र च ब्होई जंदी ऐ, शैह्रा दी कुड़ी जिसलै ग्रां च ब्होई जंदी ऐ, ओह्दे मना च केह् भाव औंदे न? जिन्न शैह्र दिक्खे दा होऐ, जिसलै ग्रां च आई जा, ओह्दे कन्नै केह् बीतदी ऐ, एह् पूरी व्यथा जेह्ड़ी ऐ ना, एह् रचना ऐ किरण प्रभा हुंदी। एह् उ'नें एह्दे पर गै दस्से दा अपनी कविता च कि जिसलै शैह्रा दी कुड़ी ग्रां च ब्होंदी ऐ ते ओह् केह् सोचदी ऐ, ओह्दे पर केह् बीता दी होंदी ऐ। ओह् चार लाइनां उ'नें लिखी दियां न, बड़ियां मजेदार न। एह् सुनो किरण प्रभा हुंदी रचना जेह्ड़ी शैह्रा दी कुड़ी ग्रां च ब्याही जिसलै। जिसलै शैह्रा दी कुड़ी ग्रां ब्याही जंदी ऐ ते ओह्दे मना दे केह् भाव होंदे न और केह् विचार ओह्दे मना च औंदे न, एह् गीत ओह्दे पर बने दा ऐ, ओह्दे आस्तै में लिखे दा, इसदे बोल न। मारो कंढी दे बिच लिखे माड़े लेखो, कंढे बिच रुली गेई कुंगली बरेसेओ। मारो कंढी दे बिच लिखे माड़े लेखो, कंढे बिच रुली गेई कुंगली बरेसेओ। सिरै पर कटोलू रक्खी पानियै गी जाना, हत्थ बिच दातरी ते घाऽ बी बनाना। रस्ते न इ'यां जि'यां सप्पै दी पलेसेओ, कंढें बिच रुली गेई कुंगली बरेसेओ। कुड़ी अखनूर दी ते फुल्ल हां गुलाब दा, कुड़ी अखनूर दी ते फुल्ल हां गुलाब दा। ठंडा पानी पियै बड्डी होई अ'ऊं चनाब दा। बदल कनेरे माड़े, लम्मे लम्मे केस ओ, कंडें बिच रुली गेई कुंगली बरेस। एह् तुसें सुनी किरण प्रभा हुंदी रचना ही इक, जेह्ड़ी शैह्रा दी कुड़ी ग्रां च बौंह्दी ऐ, ओह्दे केह् भाव होंदे न, ओह् मना च केह् सोचदी ऐ। ते खैर साथियो, इक खबर तुसें पैह्लें सनाई असें एलपीजी दी, हून दो खबरां होर सनाने आं कि जम्मू कश्मीर च जेह्ड़ा जल संकट ऐ, उसी दूर करने आस्तै सरकार जेह्ड़ी प्लानिंग करा दी ना, ओह् इक यूपी दे बिच जेह्ड़ा हैंड पंप रिचार्ज फार्मूला ना, ओह्दे आंगर हून दरेआ चन्हां दा पानी अपलिफ्ट करना ते ओह्दे कन्नै पूरे शैह्र दे आसपास दे जेह्ड़े ग्रां जिले हैन, उत्थै एह् पानी सारा भेजना दरेआ चन्हां दा। ओह् तुसें पता होना कि एह् खबर जेह्ड़ी ऐ, जिसलै सारें कोला पैह्लें कुल्लै चर्चा च आई ही, जिसलै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ कि खून ते पानी किट्ठे किट्ठे निं बगी सकदे, ते दरेआ चन्हां दा जेह्ड़ा पानी हा, ओह् रोकेआ बी हा। ओह् तुसें दिक्खेआ होना, अखनूर दा दरेआ चन्हां सुक्की गेआ, लोकें पैदल गै पार करी लेआ। एह् मिगी लग्गा दा उ'ऐ स्कीम ऐ। सैंटर दी मंजूरी चाहिदी ऐ, दरेआ चन्हां दा पानी जेह्ड़ा अपलिफ्ट होना ते जेह्ड़ा रिचार्ज हैंड पंप इक फार्मूला यूपी दा, ओह्दी तर्ज दे उप्पर पूरे इलाकें च पानी पजाना, ताकि इत्थूं दा जल संकट जेह्ड़ा दूर होए। अच्छी खबर ऐ, होना बी चाहिदा। ओह्दे बाद च हून त्री इक खबर होर ऐ, बी थोह्ड़ी चिंता जी आह्ली ऐ कि नराते चला दे न, अज्ज ईद बी ऐ ही ते पैह्लें रोजे बी रेह् दो चार दिन, लाइट दी हालत खराब गै रेही। हून रोजें दे टाइम पर बी केई जगहें च लाइट बंद होंदी ही, हून नरातें दे बिच शामीं सवेरे केई जगहें पर लाइट बंद ऐ। हून एह् समझ निं आंदी ऐ कि इस केह्ड़े ध्यारें पर लाइटां कैह्ली बंद होंदियां न। भाई, तुं'दे कोल बिच टैम होंदा, उसलै करी लै करो। इसलै लोकें कोई पूजा करनी, कोई बरता दा समान बनाना, अपना कुछ बी करना, समान खाने आह्ला जेह्ड़ा इक टैम होंदा, दो टैम ते पूजा करनी करनी। उस टैम पर लाइट बंद होए ते बड़ी दिक्कत होंदी ऐ। और खास करियै ध्यारें पर लाइटां घट्ट गै बंद करा करो यरा। सारे लोक बलगा दे होंदे न, फिर जो जो किश ओह् बोलदे न, अगर ओह् रिकार्डिंग करियै तुस सुनो ना, ते तुस सेई गै निं सकदे फिर रातीं। बड़े दुखी होंदे जे लोक जिसलै लाइट बंद होऐ। चलने आं हून अग्गें। जेह्ड़ा अपना साढ़ा परिवार, जेह्ड़े लोक सानूं बलगा दे, जिंदे कन्नै गल्लबात करनी ऐ। संजय कुमार होर न, ओह् आखा दे कि खबरें बिच खबर जेह्ड़ी ऐ तुं'दा प्रोग्राम, एह्दे च इक दो खबरां जरूर रक्खा करो, केई बारी तुस नेईं रखदे। बिल्कुल जी, खबरें च खबरां असें रक्खना शुरू करी लेदियां न। बिच बिच केई बारी कोई कुछ खबरां खास नेईं होंदियां, जेह्दा पोस्टमार्टम नेईं करना होंदा, पर कुछ होंदियां जेह्दा करी लैन्ने आं, एह् तुसें सनाई ओड़ियां। ओह्दे बाद च साढ़े कोल विश्वजीत सिंह होर न, एह् लिखा दे न कि पैह्ली क्लास कोला गै डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् स्कूलें बिच जारी होनी चाहिदी, ताकि बच्चें गी स्टार्ट कोला गै डोगरी सिक्खने दा मौका लब्भी जा। अच्छा आइडिया इं'दा बी, पर करै सरकार तां। ओह्दे बाद बालकृष्ण होर न, बलदेव राज होर न, वेद प्रकाश शर्मा होर न, डाक्टर पवन बसोत्रा होर न, कैप्टन मान सिंह चौहान होर न, रामपाल शर्मा होर न, एह् सब लिखा दे न कि नरातें दी मती मती तुसें बी बधाई, जै माता दी। और दूआ, मोहन सिंह हुंदी जेह्ड़ी गज़ल ही, बड़ी अच्छी लग्गी। दमालिया साहब दी कविता बी बड़ी अच्छी ही, और जिन्नियां बी कवितां तुसें सनाइयां, बड़ी अच्छियां लग्गियां, और प्रोग्राम साढ़ा कुल मलाइयै बड़ा अच्छा लग्गेआ। ब्यासपुर प्रहलाद दी पूरी टीम जेह्ड़ी साढ़ी, दर्शन लाल सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, आदित्य भगत, दमन भगत, बाबू राम होर, जनक राज गुप्ता, पूरन चंद होर, शोका करेआने आह्ला होई गेआ, सुभाष होर होई गे, गोला पुजारी होई गेआ, बिट्टू होई गेआ, शोका नलके आह्ला होई गेआ, दारिका सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, मदन लाल सलोत्रा, एह् सारी जेह्ड़ी उत्थूं दी टीम ऐ साढ़ी, जेह्ड़ी रितु डब, अजय डब, मदन डब, एह् साढ़ा प्रोग्राम डेली दिखदे न ब्यासपुर प्रहलाद दी पूरी टीम। और एह् कमेंट करदे न, ओह् लिखा दे न कि जै माता दी, नरातें दी तुसें गी मती मती बधाई। ओह्दे बाद च किरण प्रभा होरें लिखदियां, प्रोग्राम बड़ा शैल लग्गेआ, तुंदियां सारियां कवितां बधिया ही। एह् किरण प्रभा होर उ'ऐ न जिंदी तुसें अज्ज जेह्ड़ी कविता सुनी। रमन पावा होर इ'नें कोई सजैशन दित्ती दी ऐ कि प्रोग्राम दे बिच तुस कन्नै कोई नाम आह्ला सिस्टम बी शुरू करो ते कन्नै कोई मैरिज एनिवर्सरी जां बर्थडे दी जेह्ड़ियां ग्रीटिंग्स न ओह् बी। एह् साढ़े सिस्टम दमाग च ऐ, पर इसी अजें थोह्ड़ा प्रोसेस लग्गना। लेकिन आइडिया तुं'दा अच्छा ऐ, एह्दे पर गल्ल कीती जाई सकदी ऐ, विचार कीता जाई सकदा। ओह्दे बाद च ओम प्रकाश शर्मा होर न, ओह् लिखा दे, गज़ल बड़ी कीमती, उम्दा लग्गी, रेखा हुंदी कविता बड़ी अच्छी ही। और दूआ नंबर जेह्ड़ा दमाल साहब दी कविता, ओह् बी बधिया। और तुसें सारे कवियें गी इक नमां मंच दित्ता, एह्दे आस्तै तुं'दा मता मता धन्नवाद। ओम प्रकाश जी, अस बी चाह्न्ने आं कि जेह्ड़े बी साढ़े कवि हैन, कोई बी जेह्ड़ा लिखदा ऐ, ओह् नमीं पीढ़ी, परानी पीढ़ी, सानूं अपनियां कविता रचना भेजन, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। रणबीर सिंह चिब होर अखनूर दे बी अच्छे राइटर न, ओह् लिखा दे न कि मोहन हुंदी गज़ल काफी उम्दा है, रेखा हुंदी कविता बी बड़ी अच्छी लग्गी, और काका जी दमालिया ते उं'दा ते कोई मुकाबला नहीं, सब अच्छा हा, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। रेखा ठाकुर होर लिखा दियां, "धन्नवाद, मेरी कविता गी तुसें शामिल कीता।" राका रक्कू होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै माता दी।" ओह्दे बाद च तरसेम सांसिया होर ने, प्रीतम लाल, संदीप शर्मा, सुरिंदर चंद, पवन शर्मा, रतन लाल, डाक्टर पद्म मल्हार जेह्ड़े जम्मू यूनिवर्सिटी च डोगरी दे हैड ने, प्रोफेसर ने, अजीत राजपूत ने। ओह्दे बाद च एह् आखा दे कि जेह्ड़ा राजपूत, जेह्ड़ा एह् दस्सा दे न कि अखनूर जेह्ड़ा जीआ पोता गार्ड पर तुसें ओह् लाए दा हा, बड़ा अच्छा ऐ। ते अज्ज बी असें उ'ऐ ला दे आं पिच्छें कि जेह्ड़ा अखनूर दे बिच राज तिलक होआ हा महाराज दा। असें डोगर जिन्नियां बी डुग्गर दियां साढ़ियां विरासतां न, संस्कृतियां, धरोहरां न, ओह् तुं'दे सामनै सारियां इक इक करियै असें लेआनियां। ते बाकी जिन्नी बी टीम उप्पर आह्ली लिखा दी, जै डुग्गर, जै माता दी, नवरात्रें दी सारें बधाई दित्ती ऐ। अशोक मेहता होर ने, ओह्दे बाद च बालक सिंह चिब होर ने, नन्नू शर्मा, संजीव कुमार होर ने, संजीव रशपाल होर ने, ओह्दे बाद च तरसेम कुमार होर ने, मनजीत सिंह ने, सतीश सडोत्रा न, जर्नलिस्ट साढ़े बिश्नाह आह्ले, शशि शर्मा न, मुकेश कुमार, यशपाल शर्मा होर ने, ओह्दे बाद च रशपाल होर ने, मनजीत शर्मा न, रोहित शर्मा, बरिंदर नरगोत्रा, गुड़िया शर्मा न, एह् सब लिखा दे न, "जै माता दी, नरातें दी तुसें मती मती बधाई, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ, जै डुग्गर, जै डोगरी, सारियां कवितां बड़ियां अच्छियां।" टिन्नी मिन्नी जसरोटिया, पलासी बसोली दे साढ़े बच्चे लिखा दे न कि पेपर खत्म होई गे, हून असें तुं'दा प्रोग्राम डेली दिक्खना ऐ। तुं'दा मता मता धन्नवाद बच्चेओ, जींदा रवो। शर्मा हरबंस होर ने, पुरुषोत्तम लाल होर ने, स्वर्ण सिंह होर ने, बोधराज होर ने, आनंद गुप्ता होर ने, सुरेंद्र मनकोटिया, अरुण कुमार भट्टी, बेबी पंडित ने, ओह्दे बाद च सब लिखा दे न कि तुसें गी नरातें दी मती मती मुबारक। बोबी पंडित होर ने आखा दे जै माता दी। ओह्दे बाद च कांता शर्मा होर ने, संब्याल अखिल, जोगिंदर गुप्ता, सोनू सोनू, बिट्टू रैणा, रिंकू डोगरा, कुलदीप सिंह, राजेश कुमार हांडा, ओह्दे बाद च नेतर सिंह होर ने, इंदर सिंह होर ने, संजय उप्पल होर, राहुल जसवाल होर ने, देव राजपूत होर ने, शमशेर सिंह, रुपेश शर्मा, अभिनंदन भारद्वाज, जिया लाल और राहु जसवाल, एह् सब लिखा दे न, "जै माता दी, नरातें दी तुसें पूरी टीम गी मती मती बधाई होए और प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लग्गेआ। रेखा हुंदी कविता ते मोहन हुंदी गज़ल बड़ी अच्छी ही और दमालिया साहब जी बी जेह्ड़ी कविता ही ओह् बड़ी अच्छी लग्गी।" इंदू शर्मा होर ने, ओह्दे बाद च राधिका रानी ने, गुलशन कुमार ने, गुलशन कुमार मल्होत्रा और जै भीम इक आईडी ऐ, जै भीम आह्ले लिखा, "जै माता दी, जै माता दी महाराज।" शिव कुमार ने, पवन टकाइया होर ने, कुलदीप शर्मा, शंभू राम प्यासा होर लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी, पूरी टीम गी नरातें दी मती मती बधाई।" ओह्दे बाद च मुनीता शर्मा न, तिलक राज जंगराल होर ने, आर एल शर्मा न, अनिल वशिष्ठ होर ने, अमित गुप्ता होर ने, विक्रम राज होर ने, भारती शर्मा, सेठी राम, सुमित सडोत्रा, सब लिखा दे न, "जै माता दी, नरातें दी पूरी टीम गी बधाई और प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लगदा और डोगरी भाशा आस्तै तुस कम्म करा दे ओ, सानूं खुशी होंदी ऐ।" देवराज शर्मा होर ने, सुनील कुमार शर्मा होर ने, जरनैल ठाकुर ने, रोहित शर्मा, अश्विनी, श्याम लाल, राकेश खजूरिया, संजीव कुमार, सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै माता दी और नरातें दी पूरी टीम गी बधाई।" ओह् लिखा दे, "मोहन हुंदी गज़ल बड़ी गैहराई आह्ली ही, ओह् बड़ी अच्छी लग्गी और ओह् बाकमाल लिखदे न।" बिल्कुल, ओह् बहुत अच्छा लिखदे न जी। ते साथियो, जेपी बाली होर लिखा दे न कि सलाथिया साहब दी कविता बड़ी अच्छी, जबरदस्त ही, गैहराई आह्लियां चीजां होंदियां न उं'दे कोल। रेखा ठाकुर दी कविता बी जेह्ड़ी रुत्तें दी फिरमानी बड़ी अच्छी ही और काका दमाल जी दी बी बहुत बढ़िया कविता लग्गी। ते कुल मलाइयै सारे लोक जेह्ड़े नरातें दियां मुबारखां देआ दे हे ते कन्नै गै उ'नें कविताएं दा, जिन्ने बी साढ़े कवि न, उं'दा लिखेआ। मेरी इक अपील सारे कवियें अग्गें कि जेह्ड़े बी लिखदे न, अपना नांऽ दे कन्नै कन्नै अपना ग्रांऽ दा बी, उस केह्ड़े जोन दा बी नांऽ लिखेओ, कुत्थूं दे रौह्ने आह्ले न। और जेह्ड़ी बी तुस अपनी वीडियो सानूं भेजदे ओ, ओह् मोबाइल च इ'यां करियै शूट करनी ऐ, इ'यां निं शूट करनी। जिसलै तुस इ'यां करियै शूट करगे, ओह् फ्रेम खु'ल्ला होंदा। और कोशिश करो कि माइक लाई लैओ कन्नै, आवाज़ जेह्ड़ी क्लियर आवै, पिच्छे बी फ्रेम अच्छा आवै। जि'यां बालक राम होरें खेतरें च बेहियै लिखी दी, बोली दी ऐ, आवाज़ थोह्ड़ी उच्ची होंदी ते पिच्छे जेह्ड़ा चिंको चौड़ा ओह् घट्ट आंदा, जेह्ड़ा शोर होंदा। लेकिन फिर बी अच्छा प्रयास ऐ, इ'यै लेई भेजो। और कोशिश करो कि मोबाइल गी इ'यां करियै शूट करना, इ'यां निं, ताकि साढ़ी टीम गी कोई दिक्कत निं होए जिसलै कविता अस बिच एडजस्ट करने आं। ते बाकी साथियो, कल मिलदे आं तुं'दे कन्नै परतियै। कल रविवार ऐ ते सोमवार मिलगे, हून ऐतवारा दी छुट्टी ऐ। जै डुग्गर, जै माता दी। ते प्रोग्राम तुसें दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने। सारें लोकें धोड़ी शेयरिंग करियै प्रोग्राम एह् पजा करो, फिर मजा आंदा जिसलै शेयरिंग खु'ल्ली होए ते कमेंट्स ज्यादा आए दे होन। तुं'दा मता मता धन्नवाद।